तनी बाप रे बाप कितना दिन के बाद हमारा यार से बात करे के मिलल बाटे। तनी रुको करके फोन लगाई तो आज खूब ओकरा से प्यार करम मोबाइले पर अपना यारवा से। बाप रे हेलो हेलो हाँ यार का हाल बा? काहे हो ठीक नहीं खे? जब पूछी ना तो कहला ठीक है ना बा। अच्छा खिसियाल बड़का ऐसे लेकिन मतलब कि ढेर दिन पर फोन कइल बनी ऐसे जानता आ तनी हम फुर्सत में हो गइल बानी। मरद हइये नहीं खे चल गइल बाहर। आ जानते बन के रोज ससुर जी उनकर के एक पौवे चाहेला पिए के। हाँ बाक ओरिजिनल कहाँ से उनका दारू मिली? बौराए वाला तो दारू मिला था झीली वाला पौवा वाला। ए यार कहत नहीं आके तू तो जानते बड़ा प्यार कैले रह जा हमनी के कितना बेपनाह एकदम बाप रे दिल से ज्यादा प्यार कैले रही ना हो। कहतन कि हमरा घरे केहू ना बटे। बाबूजी तो पी के सूत के ढीमी लइगे जालन। एगो काम कर ना घरे आओ ना भेंट करे के मन करता। ए पतैया का जीवन खाना वाना बनल है? आय हाँ आज जान तेरे बुचिया तू ये बात बरे ये खाना तो फोन में से कचर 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 मार करत हिय जना था कि ये बाबूजी रे ये करे ज्यादा पूरा खानदान है का पूरा खानदान रखले खाली फोन में से लगा रहती है हैं? जाई बात कर तनी माई अपने बहन से ना बात करी बुचिया हमारी के मार तोरे बहन में इतना एथी है कि कोनो लेके भाग तू ना रे तोर बहनिया की। ए बहनिया को उल्टा सीधा बोलम तो धागा जीविए ना खींच ले कोनो लेके भागी। सुन लिया कि हवावत हम के आराम काका का जाने हम ना जानता नहीं तो हवा लागल हमके लागल हुई हवा जाई रोक हवा लगते रहे। कौन है तो आपा कौन है जी? बाजे ल कैसा दुनिया आ जाइए। अरे उ तनी कपड़ा पसार तरी चहेटन बुझाई चाहे एटन टकाई टा क्यों नहीं है पसार ए बोल दे। जगह ना मिले जाई हां रे जात है तो करे जा अपना बट थे जात है करे जा पा हमारा करे जा पक्का बैठे के पावर बा। हाँ हो यार इना कह के जानना पहिला हन कह तनी झट से ना तनी भेट मुलाकात कर ले जा। ठीक है रखा तनी तू आ का बनाई खीर पूरी मा ई त हम बतवा हम झट से रखा तनी जाता न आज बुढ़ा कैसे ज्यादा यार से त बात होखी गई। अब ज्यादा तनी देखी त का घर में बाटे बना देही फिर के बारी आवे के तो आभी बनी करे जाते हैं जान के भेंट करे खातिर हम लुंगिए पर चलल बनी सही। कहाँ बाड़ू हो करे जा ए रमिता सुनताड़ू हो खोला हो झट से ना नाम धके बोलत चल दे खुसा बेटा के बोलते पाकिस्तान के हो का हो देखो के हो ना ना के हो तो ना बटे चाहे हमारे यार आ गए बटे बाप रे बड़ा खूब प्यार कर आई झट से ना बाहर सुन ना पहले आगे गुस्सा के मरवाई को का हमरा के देखो तो नहीं कहां मोबाइल मगर पकड़ा चल हाल पकड़ा के तो कोई नहीं है ना के हो ना बटे सही का हो का बात कितने दिन के बाद याद करत रहे। हां याद के फोनवा पता बतियाओ तो रच रच के हमरा तो जानत रहो एकदम दिमागवे हरियर हो गया तब हां हरियर हो जाला। अब चली गोधना कूट के चलिए हमरे जबरदस्त लागत आड़ू ना सही हाँ जो एकदम हीट एकदम लागत मन करता मार दे हथौड़ा लोहा चौका। गरम बा ना ही चौका ना चौकी चले घर में पतैया पतैया हां ए बना लिया खाना खाना तो बनाइए तले बना चली ऊपर आओ तनी के कर से बतियावत रहली ये दादा हमरा गांव के चाचा के मार देल बन सन का करब जी? हट तन अपन फोन निकाल दे हट कौन पैपवा? आओ घरवा में के ए जाई पैपवा निकाल दे। जाई खेलत हूं हम के का रे का महसूस लागत है देखी माई फोन करते दे तनी बतियाओ अपने माई से। ए यार आजा गइला अरे चलो मरियो की कहत कोई घर में हइए नहीं अरे बाबूजी में नसवा टूटल जे झट से आ गुलन खाए का मांगे
ये तो हमारा के मरवाले ही रह तू अब ले त तू जे बात काय करवा तुम्हारा जी तू और कहत नहीं खूब ए बतैया अरे अब कहाँ रे के है का बुढ़बुड़ा पियाला गुड़गुड़िया बा कहाँ चिला भी है आज में कहाँ रख ले भाग बुढ़ापा को चिलम पियब जी ये कुल काम करतन जरा वाला नहीं तो का पी जा चिलम ना पी जाता का जाई पी जा जाई गांजा जे पिए खातिर लागी ने बौरा थे हमके कोई डिस्टर्ब लागत रे तू ऐसे डिस्टर्ब हिलत ना है। लगा के मर गइल बा काठी हो ऐसे हिलत ना है तू अरे बाबूजी सोतनी कि तनी घरा में माटी भर दी आ तनी कुल लीप दिया वैसा ही देखा तनी है जाई ठीक है हे यार हो के मरवाए को बाबूजी ना लागे हे ने हवा ना पहिले पानी संग ना बतिया खबर ना कुर्ता त फाड़ दालु बे म त तू गजब इंसान बड़वे कहता नहीं। लहर हम कुटवा लहर सुनो जरा सियाजी बाद में सर गइल बा ये बात कहता नहीं कि बाबूजी को कुछ डाउट हो गइल बा आ तू यहाँ से निकल जा न तो अब आइल बानी तो हम चौका मार के जाए एक बार समझ ला हां ना भलो कुछ हो जाए ए यार देखो ना कितना जब मुश्किल से हमारा आइल जो बानी माइंड में होला ना कि है काम होखे वाला बाबू हो जाला तो यही से कहत नहीं निकल जा तू बाहर देखा करे जा जान लेबू का देखन त हम तोहरा खातिर परानू हम अपन दे दे समझ ला अब आइल बन होता मुश्किल से दू हली छी पैनी सर बुढ़वा तोर ससुर बा कबाब में हड्डी ले का जरूरत बा जान तू यहाँ से हमार करे जा राजा दी चल ना, जा हम ना जाइबो एक चिमा दे तनी हां दे दे आई हो चल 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 चुमे पे बर्दाश्त करके चल जाएंगे हैं चुमे पे बर्दाश्त करके चल जाएंगे हां आ सुन ना हो सके तो हमरा रवा के बुला ले रतिया के हां और टेंशन ना ले जाई सही में चल अरे जाइए जल्दी जा हो एकदम भैंस हटबो न करला पैसा नहीं बताओ बाबूजी को कुछ डाउट हो गल तबे ना छोड़ा जा तनी तनी बाबूजी के खाना बना दे दी मन करता है जब बड़ जी बाप रे कर दीजिए तो हमार धुकुर धुकुर कहिए दियो सो एको तो हमार बहन फोन करके परेशान कर दी ना हटे हमके घर में घुसे तो पहले हां देख ली के बा घर में घुसे दे दिमाग खा जानी हम ने कि सारा पैसा आइला का चले आ लोग दीदिया आइलिया है ना सारा पैसा आइल बा चाहे तो भूला गइल पूरा जाता नहीं कितना कान लगा के सुना था